का बा कुछ नहीं खा तारे से भाई सब बाबा और केहू से नहीं कि दिल ना तो कैसे कि उनकर हमार दोस्ती अब खाली मंच तक बा हमार कुछ नहीं आजीवन रहे मंच रहे घर रहे सगर मम्मी भी हमके बड़ी माने ली पापा भी बहुत माने ले इनकरो माई बाबू जी हमरा बहुत माने ले तो हम पहले भी कहले रही कि दोस्ती ऐसने रही जैसन आजीवन चलेला हमर बाकी रहुआ के हम बड़ भाई हमेशा मन ले बनी आजीवन माने और अभी जोन बात हो रहल बच्चा जोनो भी हंसी मजाक होके सही बात ई अब खाली मंच तक सीमित हां एकरा के निजी जीवन में हमार कोनो मतलब नहीं अरे कि जो भी कहना है मुस्कुरा के कहो राहुल जी कि जो भी कहना है मुस्कुरा के कहो यही से कहले बानी कि अनुपमा दिल न तोड़ोगे कसम खा के कहो जब तू भाई मोलने बड़ू तो तारे के चेतौले बनी नु हाँ। कि दिल लगावला के का जरूरी बा दिल लगावला के का जरूरी बा दिल लगावला के का जरूरी बा ए शत्रुघ्न भैया भाई मनलू तो चेतैने नु कि दिल लगावला के का जरूरी बा अरे नीमन नजदीक से तो दूरी बा नीमन नजदीक हो इनके छोड़ल हमर मजबूरी बा हमार भैया के तरफ से के बहुत छोड़ल जब उहे अनुष्का जी और अंजलि जी मैं आपका वो गाना एक सुना था मेरे भाई कि हंसेलू तो फूल झरे लागेला कॉलेज में हंस मत प्यार हो जाई पगली रे बाकी ई गीत जौन हमारा मनोज भैया कहले हा तू हमारा अनुपमा भी गावेली कि सैया जाड़ा में गवना करैनी ए राजा जी बाकी रवि जी हमारे बाड़न सामने रवि जी अरे कितना सैया जाड़ा में रवि भैया अरे कि सैया जाड़ा में कब ना करैती रजाई लेखा काम सैया जाड़ा में कब ना करैती रजाई लेखा काम सैया जाड़ा में कब ना करैती रजाई लेखा काम रवि जी तार कितना टीम यूट्यूब में लाइल बाड़न अब की बार पवन सिंह जी जितना देवी गीत गौलन उतने हम अनुपमा गौनी बाकी हमारे हिटे ना भइल अरे बाकी हलैया पर बड़ा सुंदर गौनी बाकी करा के चैत वाला नवमी में रिलीज करो हम गीत हिट होके खातिर ना गाई हमार सब भाई सुना सुतने में हिट बा कैसे कि मोरी मैया के अरे मतिया लिहल मारी निमिया कौन जादू जाने मोरी मैया के मतिया लिहल मारी निमिया कौन बाकी सैया जोड़वे में ई बात भैया जैसे अनुपमा कहली है ना धोखा देती अनुपमा कहली है ना कि बियाह शादी केहू से होके आ केहू से होई तो जिनका से होई उनके ही बतिया कहिए रुक जाइए बोलने दीजिए वही बात क्या अभी बोल रहे थे आप हम गाना गवतनी आप जो अभी कहले कुछ बोल रहे हैं बियाह शादी होई आ जेकरा से होई तो उनके से ही बात कहिए अरे कि सैया जहड़ा में गोबना करैती रजाई लेखा काम सैया जहड़ा में
अनुपमा हमारा अंजनी के जाने लू अंजनी अंजनी के चाचा जी हमार भाई रामानुज ठाकुर जी हवन अंजनी तनी हंसमुख लइका हो आ इनकर इच्छा बा कि एक लाइन बतिया तू गा दो सैया जाड़ा में अच्छा लगी का जाने कुछ आशीर्वाद भी दी हन हाँ गा दो खीरा जाई लेखा काम वाई दी हरे खीरा जाई लेखा काम वाई दी आकबरिया में भाई के सुतई तीरा जाई लेखा काम वाई दी जाड़ा में गबना करई थी रजाई लेखा काम वाई एमे एगो लाइन बा विकास बाबा विकास ओझा जी अनुपमा ई गीत जानते रु कब के हो जब यूट्यूब ना आई रहे सीडी के जमाना रहे और टी सीरीज कंपनी तो टी सीरीज में जब गाना चले से सारे सिकवे गिले भुला के कहो कि जो भी कहना है मुस्कुरा के कहो कि जो भी कहना है मुस्कुरा के कहो कि दिल ना तोड़ो हमारा और का बा कुछ नहीं कर तारे से भाई सब बाबा और केहू से नहीं कि दिल ना चरण हो तोड़ो राजा जी कैसे कि उनकर हमार दोस्ती अब खाली मंच तक बा हमार कहा आजीवन रहे मंच रहे घर रहे सगर मम्मी भी हमके बड़ी माने ली पापा भी बहुत माने ले इनकरो माई बाबू जी हमरा बहुत माने ले तो हम पहले भी कहले रही कि दोस्ती ऐसने रही जैसन आजीवन चलेला हमर बाकी रहुआ के हम बड़ भाई हमेशा मन ले बनी आजीवन माने और अभी जोन बात हो रहल बच्चा दोनों भी हंसी मजाक होके सही बात ई अब खाली मंच तक सीमित हां एकरा के निजी जीवन में हमार कोनो मतलब नहीं अरे कि जो भी कहना है मुस्कुरा के कहो राहुल जी कि जो भी कहना है मुस्कुरा के कहो यही से कहले बानी कि अनुपमा दिल न तोड़ोगे कसम खा के कहो जब तू भाई मोलने बड़ू तो तारे के चेतौले बनी नु कि दिल लगावला के का जरूरी बा दिल लगावला के का जरूरी बा दिल लगावला के का जरूरी बा ए शत्रुघ्न भैया भाई मनलू तो चेतैने नु कि दिल लगावला के का जरूरी बा अरे नीमन नजदीक से तो दूरी बा नीमन नजदीक हो इनके छोड़ल हमर मजबूरी बा हमार भैया के तरफ से के बहुत छोड़ल जब उहे बतिया हम कहनी कि सैया जाड़ा में ये तो बात बढ़ गई लो हम टी सीरीज के बात कहनी तो आज तू जितना यूट्यूब पर गीत सुन लू सब गीत अच्छा हो आंख से आंख अपना मिला पैबू चाहे जितना हम तू गाई बिकू गावस लेकिन वो घड़ी देखो हम कहानी बताओ तनी कब के जे पुरनिया होई जे आज यूट्यूब देखता जे चिप में गाना लोड करवा के देखले होई आज जे सीडी देखले होई वो में ई गीत जरूर शामिल होइल होई हिंदी के भैया के फरमाइश एगो गाना मारो के पास ठीक वो होई बाकी देखो अनुपमा सीडी वाला जमाना अरे कि इन्हीं लोगों ने सीडी में रहे इन्हीं लोगों ने पीछे आ जा पीछे आ जा लाइट जाता वो लोग के दिक्कत होता के करा दिक्कत अरे ई बहाना बा तोरा दिक्कत होता
अरे किन्हीं लोगों ने ले ले किन्हीं लोगों यही तरी होके एक्टिंग देखो कैसे। अरे कि इन्हीं लोगों ने अरे इन्हीं लोगों ने ले सोया जाड़ा में गवन कर रही थी अभी मेरे शिष्य वीडियो कॉल पर है और मेरे बड़े भाई अनुपमा आशीर्वाद ले लो अपना भैया के, तू ले लो अपना भैया के। ठीक है तू गोला गाओ भाई हम भी 3 गोला में चल रहे हैं अभी। हमार भैया हमार गुरु तुल्य अजीत भैया हमार बड़ भाई हमन। बाकी अनुपमा ई गीतिया लाइन तू ना गौलू हरा मनोज भैया का मन तू खइबू का। अरे की जइसे बराला सैया नारियर के रसरी ओ सही फसैती जी और कि जैसे बराला सैया और कि नारियर के रसरी ओ सही फसैती टंगरी में टंगरी। एकरा के मीठा कह विवेक मीठा तू ही कह। मीठा देखो कैसे ओ कवरियन वाह ओ कवरियन भाई के सुतैती और मीठा चाहिए कहत हो कि ओ कवरियन में अरे धई के सुतैती मीठा देखो भोजपुरी के मिठास। अरे रजाई लेखा काम और देखो सुजीत भैया शिकायत रख दिया वो सब। बहुत बहुत पुरस्कार उनकर तबीयत खराब बा। अरे नमो भुलाता नहीं पुलिस राय जी भोला बाबा के मित्र और कुछ कहो और कुछ कहो लो। अब तो पहले अनुपमा का हमारे गीत सुने खातिर सब व्याकुल बड़े कि